अदा ता नंढड़ा वेंदव या उथंदव? होॾे थोरो थी वियो पासीरा मथां उथो वियो त वरी तकलीफ़ थींदी आहे असांखे। पासीरा थी वियो थोरो हिकिड़े पासे। शाबाश। दरूद शरीफ़ पढ़ो समूरे। ख़ुशूसन पोयां इहे दरूद पढ़नि ऐं दरूद खे मञण वारा थोरा वेझा थी अचनि त झटि क़ुर शरीफ़ जी का आयत सम्झो। वेझा थी अचो जेके पोइते वेठा आहियो जेके दोस्त समूरे वधी अचो अॻिते वधी अचो। क़ुर शरीफ़ जे वधी अचण वारा इहे कदम बि तव्हांजा तुरंदा। वेझा थी अचो बाबा, वेझा थी अचो। والصلاة والسلام على سيد المرسلين وعلى آله الطيبين الطاهرين أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا أيها الذين آمنوا لا تكونوا كالذين آذوا موسى فبرأه الله مما قالوا وكان عند الله وجيها يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما صدق الله العلي العظيم علم و ادب کی دنیا میں دستور یہی ہے جینے کا اخلاق سے جیا کرتے ہیں एहसान से मारा करते हैं बदलेगा जमाना लाख मगर कुरान न बदला जाएगा है कौल मोहम्मद कौल खुदा फरमान न बदला जाएगा। दरूद शरीफ पढ़िए। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व बारिक व सल्लिम अदद कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदा। मोहतरम दोस्तों, मां सूरतुल अहज़ाब जे आखिरी रुकू मां 3 आयतन जी तिलावत जो शर्म अज जी हिन कचहरी में कुरान शरीफ जे इन 3 आयतन जे मुतल्लिक़ कुछ ॻाल्हियूं अवां जे साम्हूं अर्ज़ रखंदुसि। अल्लाह खां दुआ है त असां तां सभिनी खे पंहिंजे पाक किताब जी सही समझ नसीब फरमाए ऐं अमल जी तौफीक अता फरमाए। दोस्तों, इन आयत में सारो दीन समझाया।
पूरो दीन कुरान शरीफ जो यो कमाल है जो थोड़न लफ्जन में सारी जिंदगी जो खुलासो पेश करे छॾींदो आहे जो थोड़न आयतन ते भी अमल करे तो पूरे दीन ते अमल थी वेंदो। यो कुरान शरीफ जो कमाल आहे। हुजूर जन फरमायो ऊती तो जवामे उल कलिम मुखे जामे जुमला ॾिना विया आहिनि। जामे जुमलन जी माना इहा है त लफ्ज़ थोड़ा हूंदा मानाऊं तमाम घणी हूंदी। हिन आयत में अल्लाह ताला पहिरीं शइ इहा सम्झाई आहे त पूरो दीन नालो आहे ईज़ा न ॾियो। अब गंढ ॿधी ज़हन में ॻाल्हि रखो, इन जो हितां उथी वरी इते ई उछलायूं वञे। वो मशहूर किस्सो आहे न, वाणिया तकरीर कंदा हा त गाय माता है, साईं जन वॾा ॿुधाईंदा ॻऊं माउ वो सब्जी फरोश हिकिड़ो उहो भी वेठो हो, पुट भी वेठो हो, इहो तकरीर ॿुधे पियो। उथी आया सुबुह जो ॻऊं अची करे सब्जी वारे जे सब्जीअ में मुंहुं विधो त पी उथी करे वॾा बाठा हया ॻऊं खे त पुट चयोसि अबा रात तकरीर ॿुधीसीं, असांजो बुज़ुर्ग पियो चवे त ॻऊं अम्मा आहे, तू तो अज वजाए छो अम्मा जी चेल ही जरे घट भगी आई हथ बधी चे अबा तू तो सफ़ा सादो आ छोरा तो के त का खबर कोने चे की अबा मां के समझ में त ना आई गाल तू या तकरीर रात न बुधी चे अबा बुधी अम्मा झोली पथारे न बैठो हो, तकरीर जी महल मां झोली पथारे बैठो हूं। जॾहिं उथियासीं त झोली उते ही छॾे आयो हूं, ॼणा दुकान ते खणी आयो हूं। ॻाल्हि सम्झो था त तव्हां त झोली पथारे इते ही सॼियूं त न वेंदव न। हे त उन्हनि जूं ॻाल्हियूं त ईअं वाहियात ॻाल्हियूं आहिनि, हे त अल्लाह जे किताब जी ॻाल्हि आहे। हिते भी गंढ ॿधी रखो त इंशाअल्लाह क़बर क़यामत ताईं भी हिन जो इहो नुस्ख़ो कमु ईंदो। हे फानी ना है, ये असली शय समझाए। पहिरियों लफ्ज़ इहो समझो त दीन नालो आहे कंहिंखे भी ईज़ा, ईज़ा जी माना तकलीफ़। हाणे इनखे शुरू कयो काथों भी वठी, अल्लाह खे ईज़ा न ॾियो। ॻाल्हि समझो, रसूल खे ईज़ा न ॾियो, सहाबा के ईज़ा न ॾियो। ॻाल्हि समझो थोड़ी तवज्जो सां, वलियन के ईज़ा न ॾियो, आलमन के ईज़ा न ॾियो, पाड़े वारन के ईज़ा न ॾियो, अबे अम्मा के ईज़ा न ॾियो, खुद पान के खुदकुशी करे ईज़ा का ॻाल्हि रहिजी वई। सॼो दीन इन जो नालो आहे त ॿिए खे उन में पाण खां वठी ॻाल्हि शुरू कयो त अलाह ताईं ॻाल्हि वेंदी। हिते भी अल्लाह ताला मूसा अलैहिस्सलाम जो ज़िक्र फरमायो आहे। मूसा अलैहिस्सलाम जो ज़िक्र छो कयो अथसि? कुरान शरीफ में ॿियनि नबियनि जा किस्सा खोड़ बयान थियल। सवाल थींदो आहे त असांजे किताब में ॿियनि नबियनि जो कहिड़ो वास्तो, उन्हनि जा किस्सा छो ॿुधाया अथसि? इन जो जवाब खुद हुजूर जन ॾिनो। मुस्लिम शरीफ जी रिवायत आहे, रिवायत त डिघी आहे पर मां उहो जुमिलो पढ़ां थो, असईदु लिमन फुइज़ बिग़ैरिही। मुझे सोने करीम जन फरमायो तव्हां मंझां बख़्त वारो माण्हू उहो आहे जो ॿिए जो किस्सो ॿुधी पाण रस्ते ते लॻी पवे। बख़्त वारो उहो आहे ॿिए जी
हालत ॾिसी पाण रस्ते ते लगी पियो ऐं जन्नत पहुची पियो। ये भक्त वारे माण्हूअ जी निशानी पाण मोचड़ा खाइण जे बजाय ॿिए जो किस्सो ॿुधी सिधा थी वञे। ॻाल्हि सम्झो था? नंढड़ो दिमाग़ आहे, न करे मूंखे नंढड़े ॻाल्हियूं नंढड़े लावारी मूंखे अचनि थियूं ज़हन में त माण्हुनि जे दीन सम्झण जो दिमाग़ वॾो न आहे। नंढा हुआसीं असांखे हिकिड़ो किस्सो पढ़ाईंदा सम्झाणी जे लाइ। किस्सो तबाही तबाही आहे पर सम्झाणी वॾी आहे। हिकिड़े जंगल में शींहं, बघड़, गिदड़ इहे टे रहंदा पाण में यार। शींहं शिकार कयो अंधारी मुंहं में, टे शयूं मारियईं। हिकिड़ो जंगली गॾह मारियईं, हरणी मारियईं, जंगली सिहड़ मारियईं। बघड़ खे चयईं यार तूं वॾो असांजो क़ाबिल माण्हू आहे, महिरबानी करे हे विरहा सही नमूने सां। टे शिकार हिन केर केर कहिड़ी शइ खाए पाण में दोस्त विरहायूं न। चए हा साईं शिकार ख़ुदि विरहायो पियो आहे। तव्हां वॾा हो, हे गॾह बि वॾो आहे, तव्हां मज़े सां हिनखे खायो। मां विचोलो आहियां, इहो हरण बि विचोलो आहे, मां हिन हरण खे मुंहुं ॾियां। बघड़ चयो। ऐं गिदड़ नंढड़ो आहे, उनखे जंगली सिहड़ बि पलियल आहे, उनखे ढव कराईंदो। शिकार त ख़ुदि विरहाया पिया, हिन ॿियो छा विरहायो। शींहं खे कावड़ लॻी, शिकार मां कयां वरी मोतबर सुठो, हरण वरी हे खाए। शींहं जो चंबो मशहूर आहे। फेराए ठका जो कढाई हुनजे मग़ज़ में, बघड़ जे मग़ज़ में, त दोस्त जो मेजालो ई निकिरी पियो। फतकी फतकी मरी वियो। गिदड़ खे चयईं हे चंडरो त हलियो वियो, तूं सही नमूने विरहा। हा साईं मां विरहायां। गिदड़ सियाणो हो, हुन चयो अदा साईं मां हथ ॿधी तव्हांजो ग़ुलाम नौकर, मां जो कहिड़ो तव्हां सां लेखो। रात वॾी आहे, तव्हां नाश्तो हिन वॾे गॾह सां कयो, वरी टपा बपा ॾेई घुमी फिरी मांझांदो हरण बि तव्हां खायो, वरी रात जो मानी थोरड़ी खाइबी आहे, इन करे सिहड़ बि रात जो तव्हां खायो। गिदड़ सम्झो मां त बचत में ई कम हलाए वेंदुसि। सब फैसलो कई त तुंहिंजा, सब फैसलो कई त। इहो उसूल आहे त माण्हूअ ॾे सियारे जा अंगर हर को सोरींदो आहे, चवंदो आहे मूंखे उहो फ़ैसिलो मंज़ूर आहे जेको मूंखे फ़ाइदो ॾियारे। असां को माण्हू मसइला पुछंदा आहिनि, को चवंदा आहिनि साईं जेकॾहिं शरीयत जे फ़ैसिले में असांखे फ़ाइदो आहे त पोइ मां इहा रिट रखंदोमांव त शरई फ़ैसिलो कयो, जो न त पोइ राजूनो त आहे ई आहे, उन में त मां खटे वेंदो। सम्झो था न, माण्हू फ़ाइदे जे कढ हूंदो आहे। हिकिड़े चेरे खे ॾिना सियारे में अंगर, सेकई थधि में, पोइ चवे पियो अलाह साईं इहे त मूंखे क़बर में बि ॾिजे। अंधे खे ख़बर न हुई त इहे अंगर क़बर में आहे त पोइ ख़ैर त। पोइ फ़ाइदो जो माण्हू ॾिसंदो आहे वक़्ती, त शींहं खे गिदड़ जो फ़ैसिलो फ़ाइदे में लॻो। चई यार वाह जो फ़ैसिलो कयो थी छोड़ा, इहो काथों सिखियो आहे, एॾा सुहिणा फ़ैसिला बहितरीन, तूं त इनाम जो हक़दार आहे। काथों सिखी यार, पढ़ी छा काथे? चे न साईं हुन हरामी जो मेजालो निकितो पियो, हितां सबक मिली वियो। इहा ई ॻाल्हि हदीस में, सोने करीम जे फरमान में, असईदु लिमन फुइज़ बिग़ैरिही, हुजूर जन फरमायो बख़्त वारो तव्हां में उहो माण्हू आहे जो ॿिए जी हालत ॾिसी सम्झी वठे। ॿियनि नबियनि जा किस्सा क़ुरान में रब ॿुधाए,
सोने मोहम्मद जी उम्मत के चए थो त तव्हां अहिड़ा न थिजो तव्हां इन्हनि जा ग़लतियूं किसा ॿुधी तव्हां ग़लतियुनि खां पासीरा थी सिधा हलण वारा बणिजी वञो ॾिसो हाणे क़ुर शरीफ़ खे सम्झो छा थो चवे या अय्युहल्लज़ीन आमनू ऐ ईमान वारो कंहिंखे थो सॾु करे ईमान वारो त माॾे तक ईंदो पर बेईमान ॿिए पासे बि ॾिसंदा ईमान वारे जी नज़र हेॾे क़ुर ते हुजे हवा हेॾे हेॾे तवजो कयो त मां ॾेखारियां अलाए काॾे तके थो मानी मानी सभु कुझु खाधी अथवे पोइ बि हेॾे होॾे तकियो न ॻाल्हि सम्झो क़ुर शरीफ़ जी ग़ौर सां कम जी ॻाल्हि क़ुर शरीफ़ में जगह जगह या अय्युहल्लज़ीन आमनू ऐ ईमान वारो छो ये सॾु छो थो करे चए थो रिश्तो ॿुधाए तव्हां पंहिंजे छोकिरे खे नालो वठी सॾु कयो मसलन छोकिरे जो नालो उमर अड़े घर जो जग पाणीअ जो भरिया तव्हांखे ख़बर पई त इहो उमर इन जो पुटु आहे या भाउ अथसि या भाटियो अथसि या सौट अथसि नालो वठंदो त तव्हांखे को रिश्ते जी ख़बर रिश्ते जी ख़बर न पवंदी पर जेकॾहिं मां हुन छोकिरे खे सॾु कयो पुटु अदा मुंहिंजो प्यारो पुटु ओ मुंहिंजा प्यारा पुट हे मुंहिंजी ॻाल्हि मन हे सुठी थी त तव्हांखे छा ख़बर पई त इहो छोकिरो हिन जो ज़ोर सां ॾिसो क़ुर शरीफ़ इहा ॻाल्हि तव्हांखे ॿुधाए या अय्युहल्लज़ीन आमनू नालो नथो वठे छा थो चवे ऐ ईमान वारो तव्हां ईमान वारनि जो रिश्तो मां अल्लाह सां ईमान जे ज़रिए ॻंढियल आहे मोमिन रब खां जुदा अब मोमिन जो ईमान जुदा थींदो ई न निमाज़ जुदा थींदी रोज़ो जुदा थींदो ज़कात जुदा अरे ईमान जुदा ईमान थींदो जुदा ॻाल्हि सम्झो था न कीअं हाणे निमाज़ पढ़ो था ॻाल्हायो निमाज़ में छा न निमाज़ घटि पढ़ीसीं जुदा थी वई अमल लिखजी वियो अलबा रमज़ान जा रोज़ा थवे छाणे न रोज़ा गुज़री विया घटि रखियासीं हाजी न हज कयो बि 5 ॾींहं हज जा हज बि पूरो थियो हज गॾु कोन्हे बसि थी वियो ख़तमु हाजी थी वियो जान छुटी ॻाल्हि सम्झो जिहाद वारो बि मुजाहिद वक़्ती अमल में आहे पर ईमान जे लाइ वक़्तु कोन्हे न जाइ न वक़्तु हिते वेठा आहियो बि मोमिन आहियो घर वञी वेंदव बि ॻाल्हायो दुकान में वरी कैंचू हणजो खीर में वरी पाणी दबियो बीठो हुजे न उते बि मोमिन आहे ॻाल्हायो बाबा मोमिन ईमान जुदा थींदो ई न आहे न लैट्रिन में वञे बि ईमान गॾु आहे घरवारीअ सां वेठो आहे बि ईमान जुदा न थींदो बाक़ी अमल घटि थींदा आहिनि हलिया वेंदा ईमान हमेशह रहंदो आहे इन करे जन्नत बि हमेशह वारी ईमान जो नतीजो आहे अमलनि सां त दर्जा मिलंदा ईमान सां जन्नत अलाटमेंट थी वई छो त ईमान हमेशह गॾु आहे त जन्नत बि हमेशह ये वॾो रिश्तो आहे अलाह साईं जो मोमिन सां ॿिया रिश्ता फना ईमान जो रिश्तो ख़त्म न थींदो हलंदो रब साईं फरमायो काना हक़न अलैना नसरुल मुमिनीन रब तो फरमाए मुंहिंजो वाइदो थियल आहे मां अज़ल में ई लिखी छॾियो आहे त मां मोमिन जी मदद कंदुसि मोमिन मुंहिंजो आहे मां मोमिननि जो अलाह मोमिननि जो तूं ईमान खे संभाल तोसां रिश्तो अथसि ईमान जो रिश्तो वॾो आहे ॻाल्हि सम्झो
हिकड़ी जाए ते फरमाई यूनुस नबी जे किस्से में तवा किस्सा बुधायन आलमन ने तकरीर बुधो था उनमें आए तो यूनुस नबी या पढ़ी ही दुआ ला इलाहा इल्ला अंत या भी ईमान जी दुआ ला इलाहा इल्ला ईमान या पढ़ी है तो अल्लाह से फरमाओ नजैनाहु मिनल गम असा छडायो से सबनी गमन ऐं दुखन मां अगते जुमलो असा जे लाइ चवे कज़ालिक नुनजिल मुमिनीन मुझो वायदो आ जिए हिन ईमान संभालियो मच्छीअ जे पेट में ये मोमिनन भी जदे ईमान संभालियो त मां मदद कंदो रहंदुसि निजात ॾींदो रहंदुसि छॾाईंदो ई छॾाईंदो रहंदुसि मोमिन खे छॾे न ॾींदुसि छो त मोमिन मुंहिंजो ईमान वॾो मामलो इन करे ईमान वारनि खे सॾे थो सम्झाए या अय्युहल्लज़ीना आमनू ऐ ईमान वारो तव्हां सां मुंहिंजो रिश्तो आहे तव्हां सां ॻाल्हायां रब थो फरमाए ईमान वारो रिश्तो आहे तव्हां सां या अय्युहल्लज़ीना आमनू ला तकूनू कल्लज़ीना आज़ौ मूसा ये न थीजो मूसा जी कौम वांगुर जन ईज़ायो पंहिंजे नबी मूसा खे तव्हां ये जोर सां तव्हां पंहिंजे नबीअ खे ईज़ा न ॾिजो तव्हां उन्हनि वांगुर न थीजो उहो छा हुया हेॾे ॾिसो मूसा अलैहिस्सलाम अकेलो कंदो हो तड़ बुखारी शरीफ जी हदीस सही हदीस न हुजे त मां ॿुधायां बि न छो त नबीअ जे लाइ वाक़ियो आहे नबीअ जी अहिड़ी ॻाल्हि ॾुखी आहे ॿुधाइण ॿियो नथो ॿुधाए सघे अल्लाह जो नबी ख़ुदि थो ॿुधाए सही हदीस में कमज़ोर रिवायत बि कोन्हे जो चऊं त फज़ाइल अमाल जी आहे मरे चारे वञूं न हे बुखारी शरीफ जी आहे सही हदीस जी आहे बेहतरीन हदीस आहे हुज़ूर फरमाओ त मूसा अलैहिस्सलाम हयादार हो ऐं तमाम नबी हयादार हूंदा आहिनि असांजो नबी त कुंवारी औरत खां बि वधीक हयादार ऐं हया अहिड़ी सिफ़त आहे जो माण्हूअ खे गुनाह खां बचाईंदी आहे बेहया थी पोइ जेको वणे करे ॻाल्हि सम्झो था हया वारो माण्हू बुराईअ खां बचंदो हया वॾी सिफ़त आहे त मूसा अलैहिस्सलाम हयादार हो वाहे में शाख में दरिया में कुंड में रात जो इधर उधर लिकी गुसल कंदो हो कपड़ो पंहिंजे जान खां लाहींदो न हो माण्हुनि खे ॾेखारींदो न हो माण्हुनि सम्झो त मूसा खे अंदर को न को ऐब आहे हदीस जा लफ़्ज़ न त मां उहो ऐब न ॿुधायां ख़ुदि हदीस में अदरतुनि जो लफ़्ज़ ईंदो आहे आदर या अदरा अदरा चइबो आहे टट खे ॻाल्हि सम्झो था माण्हुनि इल्ज़ाम हयो त नऊज़ बिल्लाह सुम नऊज़ बिल्लाह मूसा नबीअ खे का अंदर ख़राबी आहे वॾी तॾहिं लिकी लिकी तड़कंदो आहे न मूसा अलैहिस्सलाम खे ॾाढो ॾुख थींदो यार ज़ालिमो कुझु न आहे ॿुधायां थो मूंखे कुझु न आहे न साईं तूं हे अकेलो तड़कंदो आहे कुझु न आहे की असां त 10-15 गॾिजी उघाड़ा थी तड़कंदा अॻे ॿाहिरियाड़ीअ में औरतूं हाणे माशाल्लाह लेट्रिनूं बेट्रिनूं ठही वियूं हिंदुस्तान में अञा ताईं लेट्रिनूं कोन्हनि असे 5 मायूं वञनि कमदनि में पोइ हुते टोलो ठाहे पोइ किसा कहाणियूं साईं वेही अंगनि हालांकि ओघड़ औरत खे ॾिसण भी मजबूरी खां सवाइ नाजायज़ हराम जे मर्द जी मर्द नथो ॾिसी सघे त औरत जी औरत भी नथी ॾिसी सघे पर वीचारनि खे ख़बर कोन किसा कहाणियूं अहिड़ी ॻाल्हि ख़ुदि बुखारी शरीफ में हुज़ूर जे दौर में भी मायूं हुज़ूर जन हिकिड़ो किसो ॿुधायो आहे बुखारी शरीफ में डिघो वो मां नथो ॿुधायां उन में 5-8 मायूं मुड़सनि जूं शिकायतूं करनि वेठियूं
पाखानो भी करन पयो बहुत सारा जो गालियों एक बे के बता नबी साईं को किसो बुधाए ये औरतन में खराबी उघाड़ो गुस्ल करण कमरो बंद हुजे त जायज है बुजुर्ग जेके उहे चवंदा आहिनि तोणे कमरो बंद हुजे त बि अंगूछे ॿधी वञे पंहिंजी ओघड़ पाण बि न ॾिसे हज़रत उस्मान गनी चवंदा आहिनि सॼी उमिरि पंहिंजी ओघड़ बि न ॾिठी इन जे करे हया सिफ़त आहे हज़रत उस्मान हिकिड़ी ॻाल्हि सम्झो ये जेके सहाबा में सिफ़तूं आहिनि न सहाबा ख़ुदि कुझु न अरे तवज्जो कयो पाणीअ खे कोई रंग न हूंदो आहे ॻाढ़ो विझोसि त ॻाढ़ो थी वेंदो नीरो विझोसि त ज़ोर सां साओ विझोसि त साओ थी वेंदो जहिड़ी शरबत विझंदो पाणीअ खे पाण खे रंग सहाबा खे बि कुझु न हो इल्म जो कोई कमाल कोन हो ॿुधो हुज़ूर जी सोबत जे करे ये सब कमाल जेको सहाबा जो मुनकिर आहे न इहो हकीकत में रसूल जे कमाल जो मुनकिर आहे अबू बकर में सिद्दीकियत आई त रसूल खां आई उमर में फारूकियत ऐं अदालत आई त रसूल खां आई हज़रत उस्मान में हया आयो त रसूल खां आयो अली सोहणे में बहादुरी आई त रसूल खां आई इन्हनि खे रसूल रंगियो जेको सहाबा खे ग़लत चवे थो पियो न इहो नबीअ जे कमालात खे ग़लत थो चवे त नबीअ में कोई कमाल न हो हालांकि सॼा कमाल नबीअ जा सहाबा जे शान मां नज़र ईंदा ख़ालिद बिन वलीद सैफुल्लाह हो त पाण कुझु न हो इहो सभु रसूल जो कमाल हो हज़रत मुआज़ बिन जबल आलमुल हलाल वल हराम हो इहो रसूल जो कमाल हो इन करे हज़रत उस्मान गनी हयादार हो त हया जी तकाज़ा इहा आहे त पंहिंजी ओघड़ बि न ॾिसे जेतोणीकि ॾिसण ॾिसण घरवारीअ खे मुड़ुस खे घरवारीअ जी ओघड़ बि ॾिसण जाइज़ आहे पर न ॾिसे त भलो कुछ विच में मसइला भी समझो तोखे ते कम न हलो पंहिंजे पाण सोने नमूने सां पंहिंजे शरीयत खे समझी करे हलंदो त लाइन सही मिलंदी त ॻाल्हि ॿुधो हज़रत अकेलो तड़कंदो माण्हुनि इल्ज़ाम आयो अल्लाह जो शान इहो आहे जॾहिं पंहिंजे प्यारनि ते इल्ज़ाम लॻंदो आहे त उन्हनि जो इल्ज़ाम लाहींदो उन्हनि जो इल्ज़ाम ज़ोर सां जॾहिं नबियनि खे ग़लति चयूं इब्राहिम अलैहिस्सलाम खे त बाहि में अल्लाह से उनखे विझराए इल्ज़ाम लाथो त हे ग़लति न आहे सही आहे ग़लति न आहे ज़ोर सां सही आहे हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम ते इल्ज़ाम लॻो माई हयो अल्लाह ॿार खां ॻाल्हाए शाहिदी ॾियारे अॻों चोलो फाटल आहे या पोयों फाटल आहे ॾिसो त मसलो हल थी वेंदो इहो ॾिठूं त चोलो पोयों फाटल हो चऊं त कूड़ी माई आहे हज़रत यूसुफ सचो आहे रब इल्ज़ाम लाहे सफ़ाई ॾेखारी ईअं ई सोने करीम जन जी घरवारी बीबी आयशा सिद्दीका सब चओ उनते ज़ालिमन इल्ज़ाम हयो नबी 40 ॾींहं तड़पंदो रहियो जेके चवंदा आहिनि नबीअ खे ग़ैब जो इल्म आहे त बुखारीअ में 40 ॾींहं हुज़ूर जन मशवरा छो पिया कंदा पुछो त वञी हदीस क़ुर ॾिसो त सही बीबी साहबा परेशान खाधो पीतो खत्म रोईंदी रहे थी नेठ जेॾो नबी शान वारो हो तेॾी उनजी घरवारी भी ॿियनि जे लाइ माण्हुनि खां शाहिदी ॾियारे सफ़ाई कराएं कंहिंखे ॿियनि शयुनि सां सफ़ाई कराएं सोने मोहम्मद जी सफ़ाई जे लाइ क़ुर लाइ अर्श वारे ख़ुदि सफ़ाई ॾिनी
अल्लाह जो उसूल आहे पंहिंजे प्यारनि ते इल्ज़ाम बाक़ी मूसा अलैहिस्सलाम ते इल्ज़ाम हयूं त साईं अथसि का बीमारी हिकिड़े ॾींहुं मूसा अलैहिस्सलाम तड़ ते वियो कपड़ा लाहे पत्थर ते रखी अंदर डुबी हणी तड़ो करे अञा निकरण वारो हो त कपड़ा पाया पत्थर तो अल्लाह तोहार करे भॼे तव्हां चवंदो पत्थर कीअं भॼंदो मां चवां थो तूं इंसान लोह जूं गाॾियूं भॼाए अब लोह जी बेजान गाॾियूं उन्हनि खे सावा छा ॻाल्हायो छो न इंसान पंहिंजे अकल जी दौड़ ॾेखारे लोह जूं गाॾियूं भॼाईंदो वतो आहे लोह जूं शयूं उॾारींदो वतो आहे रब खे पावर नाही जो पत्थर खे घुमाए ॻाल्हायो वहुव अला कुल्लि शैइन क़दीर तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क वहुव अला क़दीर अल्लाह से तो फरमाए तोखे खुद घुमाए केर दो इन्हें तवज्जो क्यों हुवल्लज़ी युसय्यिरुकुम फिल बर्रि वल बहर ए साइकिल बिठिया साइकिल मोटर बिठिया बिन फीतन वारियूं शयूं जेस ताईं टेक न ॾियो त बिही न सघंदी अदा इहो तव्हांजे साइकिल मोटर खे घोड़ी न हणो या कंहिं भित सां या कंहिं थंबे सां टेक न ॾियो टी शइ न मिलाईंदव त इहा ॿिनि फीतनि ते बीहंदी ज़ोर सां ॻाल्हायो न वेंदी न टी घोड़ीअ अलाह साईं तो फरमा मुंहिंजो त कमाल आहे मां तोखे ॿिनि पेरनि ते बग़ैर घोड़ीअ जे उथारे बीहारींदो आहियां लुॾंदो बि न आहे तूं अब आहे या न आहे तो हुवल्लज़ी युसय्यिरुकुम फिल बर्रि वल बहर फरमाओ मां रब उहो तव्हांजो जो तव्हांखे बि ॿिनि पेरनि ते पट ते बि घुमायां त दरिया हुते बि तारियां इहो बि मां आहियां मां ॾाढो आहियां पत्थर खे हलायां त उहो बि हली वञे हितां जो वाक़िया घोटकीअ जे भिक में असांजा दोस्त वेठा असां बि कचे में ओ भेरी वेठा आहिनि 2-3 सालनि जी ॻाल्हि वॾी हिकिड़ो साईं चवां वॾो मां चवां हे पिंडाल जेतिरो हिकिड़ो वॾो बर्फ़ जो टुकुर आसमान तां हीअं ज़राट कंदो आयो असां जे ओताक में वेठा हुआसीं हुनजे मथां हीअं फलाट कयो असांजो ठाहे छा ॾिसो भला हिकु वॾाई ठा हिकिड़ो ईअं ठा वञी कंहिं अंदरि होॾे तलाउ हो उन तलाउ में किरियो माण्हू भॻा मां त कोन वियुसि माण्हू विया ॾिसी आया बाबा छा हो चई साईं बर्फ़ हेॾो भला कमरे जेॾी बर्फ़ हुई अलाए न जोड़ न बादल जी हाणे आसमान साफ़ आहे ईअं साफ़ हुजे मथां को कंहिं सयारे मूं किरियो आहे उहो बर्फ़ जो टुकड़ो सम्झे वॾो खॾो खणी वियो अंदरि टुकड़ा टुकड़ा हेॾे हलाए त एॾियूं एॾियूं पहाड़नि जहिड़ियूं बर्फ़ां मथां पियूं वञनि असांजो वाक़ियो अलाह हुसैन बुखारी शरीफ जी हदीस ग़लत कोन्हे हुज़ूर जन फरमायो वो पत्थर मूसा अलैहिस्सलाम जा कपड़ा खणी बगो मूसा अलैहिस्सलाम लठ हथ में अची वियसि लठ खे एॾो पावर हो मूसा खे जो लठ सटे त अजदहा थी वञे लठ हणे समुंड खे त 12 रस्ता लठ हणे पत्थर खे त पत्थर मंझां 12 पाणीअ जा चश्मा वही पवन इहा लठ ठका जो कढाए पत्थर खे हुज़ूर फरमाओ पत्थर खे 7 दाग थी पिया लठ जा पर पत्थर न बीठो छो त हेनो कलीम हो होॾो रब्बे जलील हो आदर कंहिंजो हलंदो मखलूक जो या खालिक जो मखलूक भल नबी हुजे त बि पत्थर ॿुधेसी कंहिंजो हुकुम हलियो हे चवंदा पीर मुंहिंजो जीअं हुकुम करे ईअं थी वेंदो अड़े न थींदो मथों जो जॾहिं ॻाल्हि सम्झो था न मूसा अलैहिस्सलाम लठियूं टड़का थो कढाए बुखारी शरीफ जी सही हदीस में न निकिरे त मुंहिंजी सज़ा गोली आहे सही हदीस में मौजूद आहे दाग थी पिया पत्थर में हुज़ूर फरमायो पत्थर न बीठो ओ वॾो मजमो हो वापार पिया कनि शहर में भरियो पियो हुजे
मूसा अलैहिस्सलाम नंगो उघाड़ो न पत्थर जे कट खबर ही न पियस सिधो वठी आयुसि उते समझे से वो पत्थर अची विच माण्हुनि में बीठो उतो पत्थर में खणी करे यकदम कपड़ा पाताई माण्हुनि चयो यार कुछ भी न हुयुसि हे त ठीक ठाक हो असां हरू भरू इल्ज़ाम हणंदा उन्हनि चंडनि खे शौक़ु हो अलाह से ॾेखारियो बाक़ी तव्हां चवंदो ओ घर ॾेखारण इहा चङी ॻाल्हि त कोन्हे बाबा मजबूरीअ में डॉक्टर खे इजाज़त हूंदी आहे न हूंदी आहे शरीयत में भी मजबूरी में डॉक्टर जे अॻियां ओघड़ ज़ाहिर करण मजबूरी आहे त जायज़ आहे त हे भी एड़ी मजबूरी ही जो अल्लाह पंहिंजे नबियन खे जेसिताईं पाक न ॾेखारे एतिरे ते न छॾींदो उन पाक ॾेखारे चवनि था इन आयत कुरान शरीफ़ जो मतलब इहो आहे त उन्हनि मखलूक ईज़ाव ॾिनो तव्हां नबीअ खे दागदार न समझजो नबी हमेशा कुरान ला रैब है नबी ला ऐब है अब कुरान में रैब ना है छा ना है ज़ालिकल किताबो ला रैब फी नबी जे लाया है त ला ऐब फी इन में रैब ना है नबी में ऐब अल्लाह बर्दाश्त न कंदो आहे नबी ज़ाहिरी बातनी ऐबन खां पाक हूंदो आहे उन जी पाकाई ॾिसी असांखे रब जी पाकाई सम्झ में ईंदी त जंहिं रब पंहिंजे नबीअ खे एॾो पाक बनायो उहो ख़ुदि रब खे एॾो पाक ॻाल्हि सम्झो था हा उहो मज़हर आहे तंहिंजे करे हिते फरमान ला तकूनू कल्लज़ीन आज़ौ मूसा फबर्रअहुल्लाह रब से फरमायो तव्हां ईअं न थीजो जीअं मूसा खे पंहिंजी क़ौम ईज़ायो वकान इंदल्लाहि वजीहा मूसा नबी अल्लाह वटि वॾे वजाहत वारो मुहानो मुड़सो वजीह जो तर्जुमो खोले ॾिठुमि मां इधर उधर मांखे दिलि सां कंहिंजो न लॻो वजीह जी माना मोतबर मुड़स लिखियो हे लिखियो हो लिखियो हालांकि वजीह वजह खां वतल वजह चइबो आहे चेहरे खे मुंहं खे हा साईं मुंहं खे चइबो आहे सही असां वटि सिंधीअ में लफ़्ज़ सही आहे सही मौजूद आहे ॿी ॿोलीअ में शायदि लफ़्ज़ ई न हुजे अहिड़ो असांजी सिंधी ॿोलीअ में आहे त असां चवंदा आहियूं फिलाणो मुहांडो मुड़ुस आहे मुहांडो माना मुंहं वारो ॻाल्हि सम्झो था मुहांडो मुड़ुस आहे माना जाॾे मुंहुं खणी वञे उनखे कोई न कंदो अल्लाह तो फरमाए मूसा अलैहिस्सलाम कान इंदल्लाहि वजीहा असां वटि मुहांडो मुड़ुस हो जहिड़ा सुवाल अंगल खणींदो असां न कंदासीं अब एडो मुहांडो मुड़सो हाने अगते अल्लाह साईं बी गाल तो समझाए जे तो तमाम मुहांडा मुड़स थींदो गालायो अब अल्लाह जे अॻियां तव्हां मुहांडा मुड़स थियण चाहियो था न हा सवलो तरीक़ो कुरान ॾसे थो न चए थो जेकॾहिं तोखे मुहांडो मुड़स थियणो आहे त या अय्युहल्लज़ीन आमनु तक़ुल्लाह वक़ूलू क़ौलन सदीदा बगालियूं कयो दिल के भी पाक रख ज़बान सां भी सिधी गाल गाला तू भी अल्लाह वट मुहांडो मुड़स ठही अगते ताके नुस्खो तो दसे त सिधा थी पो बगालियूं एक दिल के ठीक कयो दिल मरकजी नुक्तो दिल पाक आ त पो खैर लफ्ज भली हेठ मथे भी थिया त भी एतरो नुकसान ना है पेरियों तकवा जी माना है दिल जेकने तकवा है खशियत अची वने अल्लाह जो खौफ दिल में त हाने यो बुराई न कंदो यो ईज़ाव कंहिंखे न ॾींदो हिन जे दिल में अल्लाह वेठो आहे जैसा अल्लाह गॾु हुजे उन खां का बुराई अल्लाह वारो गॾु हूंदो आहे बि न थींदी आहे त अल्लाह ख़ुदि गॾिजी वियो त बुराई त इहो आहे तकवा या अय्युहल्लज़ीना आमनु तक़ुल्लाह मर्दो औरतो
मोमिन चई करे मोमिनियाणिन खे भी समझबो छो मोमिन जे अंदर मोमिनियाणी पयल आहे कीअं आदम जे अंदर बीबी हवा पहली जुदा त न हुई न इन करे अल्लाह से ॻाल्हाईंदो मोमिन खे मोमिनियाणियूं पाण सम्झी वञनि उहे बि जेकॾहिं अल्लाह वटि वलियाणियूं थियण चाहिनि थियूं त ॿ ॻाल्हियूं कनि हिकु ॻाल्हि इहा त दिलि में अल्लाह जो ख़ौफ़ त मूंसां अल्लाह ॾिसे थो मां अल्लाह जे अॻियां आहियां घुमां फिरां थी घर में कमरे में अल्लाह मूंसां गॾु हिकिड़ी औरत खे हिकिड़ो हमराह तंग कंदो किनो माण्हू माई वीचारी अल्लाह वारी पोइ ॾाढो तंग कयईं हिन चयो भला हिकिड़े ॾींहुं अधु राति जो आयो उहो लोफर हिन माईअ खे चयईं फिलाणो जागे थो इहे सुम्हनि त पोइ मां तोसां हलां थो हिन चयो हे घुमी फिरी आयो त न फिलाणो बि घुंघरा मारे थो फिलाणो बि कोई जागे कोन थो जे अञा सोच हिकिड़ो ॾिसे थो पियो मूंखे ॾिसे थो चङी तरह ॾिसे थो अहिड़े लफ़्ज़नि सां वीचारी माई उनखे जो चयो त हुनजे दिलि ते चई कहिड़ो ॾिसे थो चयो मथे अर्श वारो ॾिसे हिन जे दिलि ते बि अहिड़ो असरु थियो जो हे बि रोईंदो निकिरी वियो वञी तौबा कयईं माई बि पंहिंजे रब जो शुक्र कयो त रब तूं जो मूंसां गॾु है मुंहिंजी हिफ़ाज़त करे छॾी अबा जंहिंजे दिलि में इहा शइ अची वञे न उन खां बुराई न थींदी त अल्लाह साईं हिते थो चवे या अय्युहल्लज़ीना आमनु तक़ुल्लाह वक़ूलू क़ौलन सदीदा ॻाल्हायो सिधो वकड़ शकड़ जूं ॻाल्हियूं आजे वकड़ शकड़ जूं ॻाल्हियूं कीअं हिकिड़ो हमरा अचे पियो सही ख़ुदा जो कसम मौली साहब हे रुमाल ॿियो नंबर न आहे ख़ुदा जो कसम हे रुमाल ॿियो नंबर न आहे हाणे मुंहिंजे दिमाग़ में विझे पियो त हे पहिरियों नंबर कसम भी सही पियो खणे त ॿियो नंबर न आहे पर पासे में ॿियो बीठो उन चयो साईं हे टियों नंबर थी अञा हेठि थी तूं वञा सम्झ पहिरियों नंबर आहे हाणे इहो आहे वकड़ सकड़ सिधी ॻाल्हि नथो करे अटकल हिकिड़े खे चयो हाणे खीर में पाणी विझंदो आहे चए ख़ुदा जो कसम आहे कॾहिं खीर में मां पाणी न विधो पुट चयो साईं अबे कसम सही थो खणे अबा बाक़ी हे कीअं तूं जो चवंदो आहे त पाणी विझे पाणी वरी ॿिए नमूने आहे न हे खीर में पाणी न विझंदो आहे अॻ में बाल्टीअ में पाणी विझी मथो खीर विझंदो आहे पाणी में खीर विझंदो आहे खीर में पाणी हाणे इहे छा आहे वकड़ शकड़ ॻाल्हि सम्झो था क़ूलू क़ौलन सदीदा क़ुरान थो चवे सिधी ॻाल्हि ॻाल्हायो ये वकड़ शकड़ न ॾियो ये वकड़ शकड़ ख़राब है ॻाल्हि सम्झो था न ॻाल्हि सिधी हुजे सिधी ॻाल्हि में भल अबे खे तकलीफ़ पहुचे अम्मा खे तकलीफ़ पहुचे सिधी ॻाल्हि न कंदो त घर तव्हांजा सिधा न हलंदा इहा ॻाल्हि मां थो ॿुधायां मौलवी घटि ॿुधाईंदा ॿुधाए बि न सघंदा छो त बारीक ॻाल्हि आहे सभु मौलवी चवंदा अबे अम्मा जी ॻाल्हि सिधी आहे ग़लति ॻाल्हाए बि सिधी आहे अबे खे कीअं नाराज़ कयां अम्मा खे हालांकि ईअं न आहे फतवा में लिखियल आहे क़ूलू क़ौलन सदीदा में लिखियल आहे त ॻाल्हियूं ॿिन्हीअ जूं ॿुध ज़ाल जी बि ॿुध सस जी बि पंहिंजी माउ जी ॻाल्हि बि ॿुध हुन माईअ जी ससु हिकिड़े खां पुछूं त कहिड़ी बख़्त वारी माई आहे माई बख़्त वारी कहिड़ी आहे अंग्रेज़ो वॾो शेक्सपियर जंहिं वॾा वॾा ड्रामा लिखिया आहिनि वॾो माहिर होशियार अंग्रेज़ो उन खां पुछोसीं बख़्त वारी लकी माई कहिड़ी आहे त उन अंग्रेज़ ॿुधायो लकी माई बीबी हवा हुई चए छो चए उनखे ससु न हुई बीबी हवा आदम जी घरवारी चए इहा लकी माई ससु हूंदी त इहा पुट सां माईअ खे हलण छॾींदी न चवंदी मतां मुंहिंजो पुटु खसे न वञे मां पालियो पूलियो वरी हाणे इन जो थी वियो पोइ कूड़ियूं ॻाल्हियूं बि अम्मा वेठी ठाहींदी
छोरी जो रत में रात करे छड़ी अब इहो हराम घर ना हलंदो तू भी चए मां अम्मा अबा बोल चंदा अबे अम्मा जी गाल खण हाणे तो मुसीबत कुरान तो ये काथे न चाहिए जो अबो तो जो गलत हो जे अम्मा गलत हो जे तभी तू गलत वारी शे जो पासो खण ए दिलो हुआ अकरबु लित्तक़वा रब कुरान में तो फरमाए इंसाफ जी गाल कजई तकवा या थी तकवा इते तो चवे कूलो कौलन सदीदा अबे जे पेरन ते हथ रख अम्मा जे पेरन ते हथ रख समझे थो त अम्मा गलता अबो गलता चो अबा मां माफी वठंदुस मां तव्हां जो नौकर है पराई माई आ पराए घर जी आयला बेइंसाफी न करण छॾींदुस ईअं न थींदो मां तव्हां जो आ जेका खिदमत चओ मां तव्हां जी कंदुसि पर ॻाल्हि हुन मुंहिंजी घरवारीअ जी सही आहे अलाह साईं कुरान में इहा ॻाल्हि सम्झाई आहे माण्हू सम्झनि था त न अम्मा जी ॻाल्हि खणी आहे ऐं हिननि ठाहे बि रखियो आहे हा साईं धुको खणबो भाव जे तरफ़ो थिए छो भाव जे तरफ़ो भले भाव ग़लति हुजे बि धुको ओॾो खणंदो अचे अरे इंसाफ जी ॻाल्हि कर बेइंसाफी न कर हा साईं छोरीअ खे सस बि रहण न छॾे ऐं असांखे चवां मुड़ुस बि पासो न खणे वरी घर ॾे वञे त चएसि अबो अम्मा पुठ खणंदा अथसि उहे वीचारा बि शर्म खां न अचनि छोरीअ जे बारे में हाणे इहा छोरी ज़हर पींदी न पींदी तव्हां पाण देखियो था हुनखे ईअं न कयो ए दिलू हुआ अक़रबु लित्तक़वा अबो खिदमत जे हक़दार अब अम्मा खिदमत जे हक़दार उलमा लिखियो आहे नौह भली उहा आहे जेका सस सहुरे जी खिदमत करे नौह भली उहा आहे जेका सस सहुरे जी पर सस सहुरे जी खिदमत करण उन ते फर्ज़ कोन्हे खिदमत पंहिंजो पुटु करेसि अॼु पुटु चवे थो पंहिंजी ज़ाल खे त वञा अम्मा खे जो हे मामलो ठाह छो त चवे तूं वञी कमु कर न अम्मा जो जेकॾहिं उहा करे थी त तमामु भली माई आहे उहा नूंहं तमामु चोटीअ जी आहे बाक़ी उन ते इहो फरीज़ो न आहे फरीज़ो पुट ते आहे ए दिलू हुआ अक़रबु लित्तक़वा कुरान में आयो कूलू कौलन सदीदा सिधी ॻाल्हि ॻाल्हायो सिधी ॻाल्हि ॻाल्हाईंदो त छा थींदो युस्लिह लकुम आमालकुम रब साईं फरमायो सभु कम तव्हांजा सिधा कंदुसि सिधी ॻाल्हि सां ख़राबी न थींदी बेइंसाफी कंदे त पोइ ख़राबी काथो न काथो मुंहुं कढंदी कंहिंसां बि बेइंसाफी कई ख़राबी निकिरंदी ऐं सिधी ॻाल्हि कंदे त ख़राबी मिटजी वेंदी अलाह साईं तो फरमाए युस्लिह लकुम आमालकुम मां तव्हांजा सभु अमल सिधा करे छॾींदुसि यग़फिर लकुम ज़ुनूबकुम सिधी ॻाल्हि जे करे मां तव्हांजा गुनाह बि माफ़ करे छॾींदुसि ॾिसो क़ुरान जो आहे त दोस्तो ॻाल्हि सम्झो ही ॿ टे आयतूं मां तव्हांजे साम्हूं रखियूं कुरान जो इहो सबक़ यादि कयो दुआ कयो त ही मरहूम मग़फ़ूर जंहिं वीचारे ये जलसो रखायो पर जिंदगी में मुद्दत न मिलेसि अरे सवाब मिलंदुसि पियो जलसे जो जारी कई इहो सवाब उन जो ख़त्म हुज़ूर फरमायो कुझु माण्हू मरण सां सवाब पंहिंजो ख़त्म करे किताब ठपे छॾींदा आहिनि कुझु माण्हुनि जा सवाब हलंदा रहंदा आहिनि किताब ठपियो कोन अथसि छो जंहिं बि दीन जी ॻाल्हि हिन जलसे मां कुझु न कुझु सम्झी उन ॾे सवाब हले थो पियो ऐं उहो अमल कंदो त सवाब अञा हलंदो इहो सवाब ख़तमु न थींदो अलाह साईं न हुसैन अहमद नालो हुसैन मोहम्मद हुसैन उनखे माफ़ फरमाए साईं
फतवा रशीदिया में लिखियल आहे हुज़ूर साहब वालिदैन कुफ्र जी हालत में इंतकाल करे विया आहिनि। हवाला शरफ फ़िक़्ह अकबर वज़ाहत कंदा नबी साईं जे वालिदैन जे बारे में इख़्तिलाफ़ आहे। कुछ बुजुर्ग चवन था त ईमान ते न हा, कुछ बुजुर्ग चवन था त ईमान ते बाद में आया, के चवन था अगलियन मज़हबन सचन ते उन्हनि जो ईमान हुयो। असांजे उलमा फ़िक़्ह अकबर में इहो लिखियल आहे तवक़ुफ़। तवक़ुफ़ जी माना आहे ख़ामोश रहो। सम्झे असांजो छा मामलो, असांजे अबे अम्मा खे तकलीफ़ मिले त असां बर्दाश्त करे सघूं था। असांजी त दिलि चाहे थी रसूल जे अबे अम्मा खे अल्लाह जन्नत अता फरमाए। अल्लाह खां केरु पुछंदो? अब आप ना का कोई पुछण वारो कुरान में चयो अथसि ला युसअलु अम्मा यफ़अलु वहुम युसअलून। फरमा मूंखां कोई नथो पुछी सघे, बाक़ियुनि सभिनी खां, नबियनि खां, वलियनि खां, पीरनि खां मां पुछंदुसि। अल्लाह खां कोई पुछण वारो उहो माफ़ करे त करे। इन ते बहस न कजे। असांजे बुज़ुर्गनि लिखियो आहे छो अॻिते मामलो आहे ईमान। नबी साईं जे आमद त पोइ थी न, नबी साईं जी नबूअत जो इज़हार बाद में थियो न। उन खां अॻु में छा हालत हुई? कन लिखियो आहे त अल्लाह साईं इन वक़फ़े में मरी कुफ्र ते विया आहिनि, पर इन्हनि खे ईमान ॾींदो। जन माण्हुनि खे कंहिं बि नबीअ जे नबूअत जो दौर न मिलियो, कंहिं बि नबीअ जे नबूअत जो दौर न मिलियो ऐं कंहिं नबीअ जी ख़बर बि न मिली। किताबनि में लिखियल आहे मरी वियो त इन खे आराफ़ में बिहारे, जन्नत ऐं जहन्नम जे विच में बिहारे अलाह से उते सुवाल कंदो, उते ई इम्तिहान वठी। जेकॾहिं हुननि सही जवाब न त जन्नत हलिया, सही जवाब न त जहन्नम में फंसी। उन्हनि जो इम्तिहान शायदि उते बि थींदो। इहे सभु ॻाल्हियूं बहरहाल हक़ीक़त असांजे उलमाउनि ॿई पासा लिखियूं आहिनि। वॾा वॾा किताब बि लिखियल आहिनि इन जे बारे में त नबी साईं जे वालिदैन ते तवक़ुफ़ कयो, ख़ामोश रहियो, घणो बहस न कयो, अल्लाह जे हवाले कयो ऐं दिलि में इहो ख़्यालु कयो त अल्लाह छॾे त उन खां कोई पुछण वारो बसि। ॿियो छा आहे? हलाल अर्ज़ त हलाल ढोर नथो बचे, उन्हीअ जो वो वज़ीफ़ो ॿुधाईंदा। मांखे बि नथो फरे, तोखे कीअं फरंदो? मां वज़ीफ़ो छा ॿुधायां? मांखे हिकिड़े दोस्त में ॾिनी हिते शर पोइ उगाव ॾिनी, सम्झे घुट की दहरकीअ में दोस्त हिकिड़े मूंखे में ॾिनी। मां चयो हाणे में खे मां काॾो पालिया, सम्झेसि ॾिनमि हिन खे। हिते भेरी वेठा आहिनि, ॿ टे ॾींहं खां फोन कयो तव्हांजी में बीमार आहे। मां चयो बीमार आहे त विकिणी छॾियोसीं या साईं खपाए छॾियो पियो, हाणे मां छा कंदुमि बाबा? चई साईं विकिणोसि था। मां चयो विकिणोसि, अदा कुझु पैसा कढियऊं। चइसि डुगरी ही पोइ असां पैसा कढियासीं 18-19 उन ॾींहंनि में कढियऊं, न बची। मूंखे अबे ॾिनी में, सम्झेसि 6 ॾींहं मसहली मरी, वरी बकरी ॾिनई उहा मरी वई। मूंखे चई पुट तुंहिंजो नालो आज़ाद। आज़ाद माना दुनिया जे सामाननि खां आज़ाद, न बचंदा तुंहिंजे नाले ते। मां वरी पंहिंजे चयो त हाणे भला ज़ालुनि जे नाले ते कयां, वो भी अलाह खे त ख़बर है हस्कारी उन नाला क्या अथसि, सम्झेसि उहे वरी बि हलिया वई। तंहिंजे करे मां तुंहिंजे लाइ पुट छा दुआ कयां? अलाह कंदो तुंहिंजे लाइ, माना अलाह फज़ल करे, सम्झेसि। चवंदा आहिनि ॾीए जे पंहिंजे हेठां रोशनी न हूंदी आहे, पर ॿाहिरि रोशनी। हज़रत साईं जन वॾा चवंदा मां पंहिंजे लाइ पंहिंजे हक़ में दुआ घुरंदो आहियां, क़बूल न थींदी आहे, ॿियनि जे लाइ घुरंदो आहियां, क़बूल थींदी आहे। दुआ रब खां घुरूं था, अलाह साईं तुंहिंजे माल खे बरकत ॾींदो, वधाए ख़ैरात कंदो रहो, नियत कर। न बचे त बि परेशान न थी। ये दुनिया जो सामान आहे, कन खे रहे थो, कन खे हलियो थो वञे। हल त हल बाबा, वरी ॿियूं शयूं त आहिनि न, ॿियूं सभु शयूं मिलनि थियूं पियूं त जान छुटी। खीर बि असांखे भलो मिले थो पियो, सम्झेसि।
रोजानो कुकड़ खायूं था पिया या असांखे छाजी ज़रूरत आहे में धारे करे परेशान थियूं बकरियूं धारींदा वञूं जान सुठी तोखे बि अलाह को अहिड़ो बंदोबस्तु ठाहे ॾे या इन्हीअ में मामिलो सिधो करे थो जो अल्लाह से पंहिंजो फज़ल फरमा रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम रब्बि इग़फिर वरहम अंत खैरुर राहिमीन वफ़िक़ना लिमा तुहिब्बु व तर्दा अल्लाहुम्मा इन्ना अला ज़िक्रिका व शुक्रिका व अला हुस्नि इबादतिक। ऐ अल्लाह मोहम्मद हुसैन मग़फ़िर हो अल्लाह उनके माफ़ फरमा। अल्लाहुम्मा जल कब्रहु रौज़तुम मिन रियाज़िल जन्नह अल्लाह उनकी कब्र के जन्नत के बागन में बाग बना। कब्रहु रौज़तुम मिन रियाज़िल जन्नह बर्रिद मस्जदहु वस्सि दारहु अल्लाहुम्मा इग़फिर लिल मुमिनीन वल मुमिनात वल मुस्लिमीन वल मुस्लिमात वल अहयाउ मिनहुम वल अमवात रब्बना इग़फिर लना व लिइख़वानिना लज़ीना सबक़ूना बिल ईमान वला तजअल फी क़ुलूबिना ग़िल्लन लिल लज़ीना आमनू रब्बना इन्नका रऊफ़ुर रहीम। सल्लल्लाहु अलैहि